पिया छोड़ दी ना। तो पवन सिंह के जे भी दिल से मेहनत हुई वीडियो को लाइक करिए शेयर तो जरूर करी भाई, कहे कि पावर स्टार पवन सिंह कम बैक कर दिल बड़ा। पावर स्टार पवन सिंह एगो बहुत खतरनाक लाजवाब लगन स्पेशल गाना आइल बा, जौन गाना के नाम हो पिया छोड़ दी ना। पावर स्टार पवन सिंह के एक से पहले एगो गाना ही रहे परीक्षावन में, जहाँ के महाबहियात गाना रहे पवन सिंह के लगन स्पेशल, बहुत खराब गाना रहे। लेकिन ई जौन गाना आइल बा ना भैया पिया छोड़ दी ना भाई, ब्लास्ट मार्केट में आओ 3-4 मिलियन पहुँच गई बा। पवन सिंह के भाई फैन पावर दिखा दिल बड़, काहे कि पीछे दिन पावर स्टार पवन सिंह के गाना ना चल, काहे कि 2 हाली गाना री अपलोड भइल बा त भाई व्यू ना रही। वही बात पर पावर स्टार पवन सिंह के बहुत लोग ट्रोल करता। लेकिन ई गाना जौन गाना के लिखले बड़े प्रिंस प्रियदर्शी, आ एकर म्यूजिक डायरेक्टर बड़े प्रियांशु सिंह भाई जलावा बा। एकर फीमेल डांसर बड़ी फीचरिंग में आस्था सिंह भाई जलावा बा। भोजपुरी इंडस्ट्री में केहू किंग बा तब पावर स्टार पवन सिंह, किंग बनावे में प्रियांशु सिंह के हाथ बा, प्रिंस प्रियदर्शी के हाथ बाटे, आस्था सिंह के हाथ बा। काहे कि भाई कुल साथ देवल पावर स्टार पवन सिंह के, तो पावर स्टार पवन सिंह के जलवा रहेला पूरा भोजपुरी इंडस्ट्री में। अब बोलबाला रही